नमस्कार। हमार नाम महेश सिंह है। आज हम डॉक्टर बलभद्र के निबंध संग्रह झनक बाजे हो से एगो रम्य रचना के प्रस्तुत करे जा रहल बानी। वो रचना के नाम है टभकल से टुभकल ले। तो आई सुनल जाओ। बाबूजी के हाथे झोरा सौंसे लिस्ट थमा देली। चीनी, चाहपत्ती, बतासा, लड्डू, आंवला के तेल। लिस्ट पढ़ के बाबूजी मुस्कात बोलले कि कड़ुआ तेल से ना फरियाई का। फरियाई काहे ना, बाकी गोतनी दियादी नहीं है, तनी सबे गमगमात रही। खर्चा करे के कोनो दोसर दिन आई का। बुचिया के माई कह बोलली। बाबूजी अपन पाकिट थहले अब बाजार की ओर अपन साइकिल ठोकलें। दिन अछते मैं सामान आ गई, बस एगो ढोलक। ए राम, ढोलक बिना कैसन लागी। गांव ह बाहर फेंको के एगो ढोलक ना। हमा सुमा के गांवे ढोल झाल का नइखे। भरत भाई वो मुंह चमकावत कहली। महेंद्र के छाती में धक से लागली बात। सहे से अधिका अपन बेटा गोदी में ले लें आ लुंगी खोटलें, जैसे कि कतना हड़बड़ी में होखस। एह टोल से ओह टोल तक धांग दिहलें। कोनो उद्योग से लाम चाकर बतिया के टूटहा भंगा ढोलक उपराइये के मनलें। ढोलक ढबकावत उतान उतरात अपना से बहरियात आंगन में हाजिर। अपन चलाना चमकावत का दो बतिया गईले। ढोलक देखते रामजी भाई को टोन मरली। यही फुटहा पर अतहत फुटा नी। बीचे में कूद पड़ली किसुन भाई को। बहिनिया के भइल रही तब नु ले अइते निमन अनाया। महेंद्र मैदान से घसके लगले। मने मने मुस्किया दुआर के राह धइले। साजही बोलहटा दिया गइल बा। आंगन दलपल, बोरा चाट बिछावल। सबसे पहिले बुढ़ियन के अवाई भइल। आज जी काकी नैहर से आइल फुआ और उके के दो मुखिया न बहन ना आइली का। ए भगवान जी, हमरा के चला के कहवा दो बिलम गई। काका जी वो कहली। हाथे हाथ बीड़ी या उमीर भ के बतकूचन ठेउना के दर्द अद बद ऐसन मौके पर उपट जाला। केने केने काका देखो बुचिया के माई, कबो चूल्हा तो कबो गोतिया दे दिन। काहे नहीं खुद सरैया जाके जड़ी बनवा ले। हमरा गोतनी के भौजाई के ऐसने दर्द झूठ हो गई। गुप्तेश्वर के माई कहली। हमरा तो 5 गो सुई पड़ल। रमेश्वर चौबे के हाथ गोड़ चलले पके सब बा। आब बैठबे ना का। पतोहिया तो करते दर्द बाड़ी सा। बुढ़िया आजी कहली। का करी सा, एगो पिलुआ भके लइका तो समराते नहीं के देह फुर्ती ना। कहली बुचिया के माई। कहते कहते आके गोल में बैठ गईली। गोल में बैठते कढ़ौली। निमिया के डांड मैया लावेली हिलोरवा की झूली झूली ना। गीत सुनते मुखियाइन 2-3 जानी के लेले देले आ गईली। आवते आवत कुछ कहे सुने से पहले शुरू कैली। दुआरा से अइले महादेव हंसी बाती पूछे ले हो। ए गौरा कवन कवन दुख तोहरा, काहे रे मुहवा धूमी। डांड मोरा बथेला लहालह ओदर चिलिख मारे हो। ए महादेव मरलो पजरिया के पीर त धगड़ीन बोलावा हूँ हो। अच्छा तो वो घड़ी आई हो दादा, अस फाटे जरी। ओ घड़ी तो मन करेला कि मुँह में नोच ली कि फेन फेन सियार जाइए तरकुल। तो घड़ी रात गईले पहर रात और दूसर रात हो। ए ललना सपना देखिला अजगू तो सपनमा विचार हूँ हो। सभे आपन आपन सपना आ सगुन उचरावे लागल। सचल जोगावल थाली खुले लागल। के केकरा से 19। केहू के सपना में जटा वाला साधु रहे तो केहू किसुना जी के देखले रहे। केहू आम देखले रहे तो केहू केरा। केहू भर खेते ककरी, केहू निछक्का गेहूं के घोरावल तो केहू बौना के बखानल। दुनिया भर के बात
कौन शुभ कौन अशुभ, कौन बेटा कौन बेटी, के केतना देखले सुनले बा, के केतना हाँक रहल बा, कहल कठिन। एक जानी अपना भविष्यवाणी के आगे केहू के मुँहे नहीं लागे दे। ऊ तो पहले ही कहले रही कि होई तो बेटे होई। बाकी माई तो एके हाली गमिराहे कहलस कि एकर तो खिचरिया है, तब की बेटी तब की बेटा। माई के बात पर सभे उकारी भरल आ शुरू भइल। केकर लाल दरवजवा तब पतवनी छाबो, ललना केकर बहुआ गर्भ से हारिन मास भावे लाहो। राजा जी के बहुआ गर्भ से हारिन मास भावे लाहो। मछिया बैठल रानी कोशिला रानी हरिणी अरज करे हो। रानी मास रउआ सीझेला रसोईया खलकी बकसी देहू हो। हा बेचारी हरिणी मन ना मानेला ये बाची। देव चाची वो बोलली आ कैसन रहली ह कि हरिणे के मांस भावत रहे। हमरा तो सातू के सोन गमक पर मन चल जाला। तनी ऐसा चटनी होखे तो का पूछे के। एक जानी झींगा मछली के स्वाद बखनली तो एक जानी तातल जिलेबी के। जिलेबी ना ये दादा, तातल होखे बा सेराइल। हमरा मीठ देख के हुल आवेला, कहली सुमेसर बो। बुढ़िया तो वही 5-7 गो गौले हुई हसन, तले आ गईली सन निकसे पैसे वाली कनिया कुल आ गाँव के बेटी बियाह मार। जवन बात बतकही एगो अनुभव के संगे होत रहे, ओह में खलल। आंगन कचपचा उठल। कौनो कौनो तो मने मन कौच के रह गईली सन आ कतने तो दवर छोड़ देहली सन। मैदान खाली होखे लागल। एगो तो ऐसन धकियौलस बुढ़ियन के बीचे की कतनन के छितराते बीतल। मार मार रंडी खटकीन छछबेहर, बात के बेमते केतना। ही हा हा हा। बुढ़िया एक और टनमना अपना बोले आ अब्बर दुब्बर देवाल पर उलर के टाट पर पलर के बैठल। ठामही बिटियवन के आ कनियवन के गोल ढप ढप ढोलक कैसन ढप ढप कौराही बजाई। हनु जेकर भाई ले आइल बाबू बजाई। कढ़ौली सुमेसर बोल। ई दोनों गोल वाली है। मेहिए राग में कढ़ौली। कवन बने फूलेला सोपरिया तक कवन बने नरिया रहो। अरे कवना बने फूलेला परसवा लोढ़न हम जाई बहो। गीत खत्म भइल तो सही टुबुक देहलस कौन दो। भौजी खूबे सोपारी काटेली। गोल हंसे लागल हे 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 हे। नैकिन के गीत पर बुढ़ियनों के ना टटाइल। एक जानी जसही राग मिलावे खातिर भरजोर टनली की खोई खोई खाए खाए अस खोखी कबरलस की बुढ़िया लार हुआ। ढोल आ गोल उठान पर चुपाव तो कैसे गीत पर गीत। एह रंग में बुढ़ियनों के दुनिया रंगाए लागल। एक बेर फेन से दुनिया एक उम्र के लागे लागल। उम्र आ अनुभव के खिंचाव छू मंतर। समय तनी पीछे पलटल आ मन बोलबाजी करे लागल। जवाइन बोदे मोरे राजा। पूरा होते होत बोल दियली मुन्ना के ईया। बोआलस के छेकले बा। जवन जवन मन करे पेटवत्थी में काम करी। नइखे सोहात तू ले लिया तनी। देवू लोग भला उ त राजा के कमीनी कहाई। ए बाची के केकरा के पूछत बा। एक कोन से उठल पुलगेनवा से मार राजा हमके बोलावे। बुढ़ियन के मुंह ककुलात रहे। रहाव तो कैसे बोल देली देव चाची। आई रे फुलकोड़ी आपन त निके लागी। मतारी खातिर नु झरनाटस बोली। रानी जी फुलकोड़ी तू का ना रहू ही। चुप रे नट्टी। काहे तो अशोक बो भौजी मेहराइल बड़ी का हो का मन बा। ए राम जी हम का कहली हम कहर के बोलली। चाह लेके आ गईली गोलू के मम्मी। धरा गई साड़ी। हाली हाली चाह बटाइल। साड़ी छूटो तो कैसे बेगौले निकसार ना आ गामस तो का। भोला वो ढोलक पर हाथ फेरली। ढोलक घोंघिया उठल। कुदर बेट कैसन कैसन बोल। जे बूझे से ही निहाल। साज समाज गहगाए लागल। कब दो गड़िया लेके अइले मोरा ड्राइवर राजा जी।
5 के पियले 50 के पियले, पी के भैले मतवाला, करवटिए कनखी मारे मोरा ड्राइवर राजा जी। देवाल से उठंग के बैठल काका जी वो बीड़ी भभकावत रही, टाना टाना खूबे टाना, फायदा करी। काका जी यही पर नुखिसिया लें, खूब बेचा चाउर गेहूं। बुढ़िया खाए के बोलावे, बुढ़वा डंट लेके धावे। बुढ़िया बैठल बैठल बरेले रसरिया, बांधे के बकरिया ना। डंटा चमकइए बुढ़ारी में, ऐसन ढकेल ना दियाई। का ढकेलबू? बुढ़वा मानो तब न, बे देखले रहबो तो ना करे। कहली कमन जानिया, हुकारी भरली बोला वो। चुप रे भोलवा, 70 गो अय बा काटे के छीप। आही मोरे ललना की आही मोरे ललना, बथेला कपार नड़वा साले लाए ललना। साला तता बुला ले इसको लियवा के, साय दे कहलस कमंदो, कह के चुप हवा के पांख भारी। कौना के धैले बा छछ बेहर कहीं के, कौना के माई बहनिया के धैले बा, कौन देखले बिया। लगाव बजाव देख के आंगन के मूड गमे गमे बदले लागल। तोर मन बसे किनारे संवर का, मोर मन बसेला तोरा में। चाहे मराइब चाहे कटाइब चाहे कसाइब बोरा में। गोल के रंग गढ़ाए लागल, ललकार के ऐसन बात बुढ़ियनों के माथा चकराए लागल। का बा यह गीत में कि सभे गंभीर हो गई। तेवर ऐसन बदलल कि का कहल जाए। सब हंसी मजाक थोड़े देर में सोच में डूब गई। बाप मांगे रुपया, बेटा मांगे मोटरसाइकिल। मोटरसाइकिल करन में लड़की लोग कुंवार पड़ल बा। छाती के भीड़, समय के माथा ठनकल। लड़किन के आपन दर्द, लड़की भैला के दर्द, समाज के आधा हिस्सा के दर्द। आपन बात अपने राग में, बात गहिरारे चोट पड़त। तले चट से शुरू कैली सुमेसर गो। नथिया बेची बेची सैया के पढ़वली, माहटर कई देले फेल, फिकीरे जानी करिया हो राजा। पढ़त रहले कि खुरदाव काटत रहले, गाड़ी के डब्बे डब्बे। गली में धम धम, चोर चाई सभे चुप, धम धम ही कोनो झाकत रहले सब। जंगला के बड़ सवक, बाकी केवाड़ी ना। रानी हवा कहिए झीर झीर, भोला वो कहली। उन्हें गली अपना रंग में, जब से सिपाही से भैले हवलदार हो, नथुनिये पर गोली मारे। गावत गुनगुनात उधम मचौले रहे। सुने खातिर जुटल बाणा सा सब नौछटिया। हाला रहे कि नईकी कनियवा के आज प्रोग्राम बा। उनकर देवर एक उमरिया कुली जुटल बाणा सा। बाकी कुछुओ ना भइल, फुर्सते ना लागल कि चहबे ना कैली कि केहू बरीज देहल। गली में हाला होइए रहल बा। छिटिया पहिर गोरी बिटिया तब बन गईली, पियरी पहिर लड़कोर तलेली ना। भैया छते पर से झांकत धरा गईले। पतो उतर गई, बाकी ये मर्द के कोनो सहूर ना। कांख के कहली भाई हो। आ उन्हें बाबूजी के मन हाला से औजात रहे। बाकी का करस, केकरा पर अनसास। सभे तो एके रंग में रंगाइल बा। बबुआ के माई तो अपना हाथे एको टुकी बतसो ना बटली। सब तो अस्पताले भई, बाकी सोहर तो यही जुने गवाइल। गौली बजौली कुछुओ न पवली, गईल मोरा मरजाद है। लाल बेटवा बियलू जिया बबुआ, जिया लाख बरिस घिउ पिया बबुआ। किया ही मोरे ननदी, किया ही मोरे ननदी। अपन भैया देहुना बोलाई मोरे ननदी। चिरैन असगोल भर से उड़स गई। गली गांव कीच करत कई गो दुआरी तक गई। रात 20 परे लागल। भोर के सपना ओढ़ सभे सूते परे लागल। बहुत देर ले आंगन आप रूप गूंजत रहल। बुझात रहे जे गोल जमले बा। हंसी बोलबाजी राग ढोल गाँव की सब अतना मुक्त हवा जैसन। कतना पीर कतना भीड़, सबके साथे समय के एगो आपन पहचान, एगो आपन अंदाज। घर बाहर सगरों से जुड़ल जोड़ाई। धन्यवाद।